स्थिपाश्य सत्यमित्वमयासे अयानो यज्जं वास्ययानो देहि भेषजं स्वाहा इदमग्नेयैसे इदन्न मम ओम उदुत्तमं वरुणपाशमस्वद्धवादमं वे मध्यमं शताय अथा वयमादित्ये व्रते तवानागसो अदितये स्याम स्वाहा इदं वरुणादित्यादित्ये चेदन्न मम ओम भवतन्न समनसो सचेतसा वरेपसो मा यज्ञं हिंसिष्टं मा यज्ञपतिं जातवेदसो शिवौ भवतमद्यनाः स्वाहा इदं जातवेदोभ्यामेदन्न मम ओम अग्निमिळे पुरोहितं यज्ञस्य देवं ऋत्विजं होतारं रत्नधातमं ओम सानः पिते वसुनवे अग्ने सोपायनो भव सजस्वाना स्वस्तये स्वाहा ओम स्वस्ति पंथामनुवरिचरेम सूर्या चंद्रमसा विवा पुनर्ददता ज्ञता जानता संगमे महे स्वाहा ओम स्वस्ति पंथामनुचरेम सूर्या चंद्रमसा विवा पुनर्ददता ज्ञता जानता संगमे महे स्वाहा ओम आनो भद्राः क्रतवो यन्तो विश्वदो दब्दासो अपरितासवद्विदा देवानो यथा सद्मिद्वृद्धे असन्नप्रायवो रक्षितारो दिवे दिवे स्वाहा ओम देवानां भद्रा सुमते ऋजो यतां देवानां रातिरविनो निवर्ततां देवानां सख्यमुपसेदिमा वयं देवान आयोः प्रतिरन्तु जेवसे ओम तमिष्यान्नं जगतस्थस्तुषस्पतिं दिनञ्जिनमवसे भूमहे वयं ओशानो यथा वेदसाम सद्वृद्धे रक्षिता पायोर्दब्धा स्वस्तये स्वाहा ओम स्वस्ति नः इन्द्रो वृधश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु स्वाहा ओम तच्चक्षुदेवहितं पुरस्ता शुक्रमुच्चरत् पश्येम शरदशतं जीवेम शरदशतं शृणुयाम शरदशतं प्रब्रवाम शरदशतं अधीनास्याम शरदशतं भूयश्च शरदशतात् स्वाहा ओम द्योः शान्तिः अन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरौषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वदेवाः शान्तिः ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सा मा शान्तिरेधे स्वाहा ओम यज्जाग्रतो दूरमुदयति देवं तदुसुप्तस्य तथैवैते दूरङ्गमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु स्वाहा ओम सुशारथिरश्वायन मनुष्याने नीयते अभिशुर्विर्वाजिन एव हृत्प्रदिष्ठं यदजिरं जविष्ठं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु स्वाहा ओम यतो यतः समिहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो अभयन्नाः पशुभ्यः स्वाहा ओम यो भूतं च भव्यं च सर्वं यश्चादितिष्ठते स्वर्यस्य च केवलं तस्मै ज्येष्ठाय ब्रह्मणे नमः स्वाहा ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किञ्च जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जिताः माग्निदः कस्य स्विद्धनं स्वाहा ओम कुर्वन्निवेह कर्माणि जिजीविषच्छतं समाः एवं त्वयेनान्यथे त्वस्ति न कर्म लिप्यते नरे स्वाहा ओम हिरण्मयेन पात्रेण सत्यप्यस्यापि हितं मुखं यो असौ आदित्या सो असौ अहम् ओम खं ब्रह्म स्वाहा ओम अग्ने नयसुपथाराये अस्मान् विश्वानि देववयोनानि विद्वान् यो योध्यस्मज्जुहुरानमेनो वैष्ठान्दे नम उक्तिं विधेम स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।